लखिया। तब बतइस, वो बेंदरा तुमन चल दिस कहत रहे, दाई नी गे, हम जग-जग ले आँखी में देख के आवत हन। हाँ, अउ हमरे पारा डहर आवत हो, अउ हमरे पारा डहर आवत हे त झारा निकावे झन कहत हन हम। काबर पहिली आए रिसे, त लेस के गे रिसे, ठीक हे रिसे? पहिली आए रिसे त लेस के गे रिसे, ए तरी बाँचे थोर बहुत खपरा टपरा लो बेच के जाही तइसे लागथे। ओ दरी दसगात्र करके गे रिसे, ए दरी पूरा तेरी ही निपटा के जाही वो, रायता खा के। लखन श्री रामचंद्र की जय। इतना भयानक। अब ये दे गली गली, गली गली अब अंगत जात हे। एती, अब ये गेंदू भांचा घर डहर मुरकना हे। त ओती ले एक झन राक्षस आवत हे, संगसी संगसी। अउ वो कोंटाने तो भेंट हो गे। अरे हार्ट फेल होवत होवत बाते ही साजर। अब रे, एकदम हुदुक ले हो गे। वो तो मिलखी मारना बंद। कभी कभी आदमी के मुंह ले सुनथंव अउ सुनथंव तेने बोलथंव, अउ जेन बात मोला जस हे तेन ले बोलथंव, है ना? त कभी कभी आदमी मन कहिथे, "अरे अमली पेड़ में नहाकत रहेंव गा, रात के 2-2:30 बजे रिसे, वो झरझर ले बाजिस ना, त मैं तो ठाड़ सुखा गे रहेंव," अइसे कहिथे। अब वो कतेक पन सुखा